हेलो दोस्त, नमस्ते, प्रणाम। आप सब कैसे हैं? कमेंट में बताइएगा दोस्तों। सुनीता सिंह ऑफिशियल चैनल में आप सभी का स्वागत है दोस्तों। सुनीता सिंह ऑफिशियल चैनल में आइए, ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद दीजिए और मेरा सपोर्ट कीजिए दोस्तों। मैं आप लोग के बीच में एक कजली गीत लाई हूँ, कैसा लगे आप लोग बताइएगा दोस्तों। कि ननदा तोर सिखावल बिरना हमके गारी दिहलेना। कि ननदा तोर सिखावल बिरना हमका गारी दिहलेना। गारी दिहले चट से मारियू दिहलेना। कि पटगरियायू दिहलेना। कि ननदा तोर सिखावल बिरना हमके गारी दिहलेना। गारी दिहले चट से मारियू दिहलेना। कि पटगरियाऊ दिहलेना। अरे मोरे 60 रकम कई कंगना चट से फोरियू दिहलेना। अरे मोरे 60 मोहर कई कंगना पट से फोरियू दिहलेना। कि ननदा तोर सिखावल बिरना हमका गारी दिहलेना। चटपट मारियू दिहलेना। कि फट से फोरियू दिहलेना। अरे मोरे 60 मोहर कई कंगना चट से तोड़ियू दिहलेना। कि ननदा तोर सिखावल बिरना हमका गारी दिहलेना। कि हमका गारी दिहलेना। गारी दिहले चट से मारियू दिहलेना। कि पटगरियायू दिहलेना। अरे मोरे 60 मोहर कई चुनरी कर से फारियू दिहलेना। अरे मोरे 60 मोहर कई चुनरी कर से फारियू दिहलेना। अरे मोरे 60 मोहर कई चुनरी कर से फारियू दिहलेना। ननदी तोर सिखावल बिरना हमका गारी दिहलेना। तो दोस्तों, मेरा एक कजली गीत कैसा लगा आप लोग बताइएगा कमेंट में। बाय बाय, फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो।